रिया। के बात? उरे किस तरियां? बस आया हूँ किमे काम। फिर मैं घर नै ना आऊंगी, मैं के आड़े घर में ही रहूंगी? तो भाई कर माँ का तो तसल्ली कोनी है चीज की। के बात, के हो गया इसा? वो तेरी माँ नै रपिये ले रखे, उन्हें भी कहे थे। फिर श्याणा, माँ नै के 2-3 हजार ले राखे, 4-5 लाख जा रहे हैं, किस तरह कहूँ, इतने इकट्ठे कित तै ल्याओगी वा? या बात मन्ने कही थी, एकदम कित तै ल्याओगी? बोले, हमने ना बेरा, लिया कर लेकर बरत रखे हैं। तो फिर जवाब कोन दे जा थारे पे? थारी तो कमाई के थे, के हो गया जे दे दिए तो? तो यार, भाई नू कह मन्ने गाड़ी ल्याणी है, गाड़ी चाहवै है घर नै, तन्ने बेरा है। अच्छा, मतलब उसने अय्याशी चाहिए, ऐश आराम चाहिए, चाहे मेरी माँ दुखी हो जाओ। तो यार, ऐश आराम की बात कोनी, रपिये तो अपने हैं। तो यार, जब अपना चाहेंगे तो यार मांगे तो गे। मांगे तो गे, पर नू एकदम तो थोड़ी ना लकड़ी करया करें, आराम तो मिल जाएंगे धीरे धीरे, थोड़े थोड़े करके दे देगी। 6 महीना हो लिया, या भी सोच। मन्ने बेरा है 6 महीने हो लिए, तो थमने मेरे घर की कंडीशन का भी बेरा है। कंडीशन का बेरा है, तो तू गोपाल के भी कान ना खींचती। के कान खींच लूं उसके, बालक सै इब्बे। और फिर मन्ने किसकी है वो? उसकी नीत होगी जब बे कमावेगा, किसे के कहे तै ना कमावे। तो तेरी माँ एकदम इतने रुपये कित तै ल्या के देगी, नू बता तू। चाहे आधे मांगे, 2 लाख मांगे, 1 लाख मांगे, कितने मांगा, कित तै ल्या के देगी, नू बता तू। अगर गोपाल ना कमावेगा तो। मतलब के थारा, के गोपाल कदे नहीं कमावेगा? कदे ना कदे तो नौकरी धंधा लागेगा, किमे न किमे काम तो करेगा, जब दे देगा। तो तू के कहना चाहवै है कि जब ताईं गोपाल नहीं लागेगा, इतने रुपये बिसर बैठे रहेंगे घर के? ना, क्यों बिसर बैठो? मकान बिकवा दूंगी, वो बेच देगी माँ, पर थारे रुपये देवेगी। किसी बावली बात कर रही है तू? और क्या करूँ तो? ये ताने सुने जाऊं के? तो यार, मन्ने भी राह ना पा रहा, मैं करूँ तो के करूँ? चलो, मैं बात करूँ माँ ती। चल। माँ, के बात सै? इतना दबाव क्यां तै देण लाग रहे हो रुपया खातर? कोई छोटी मोटी रकम है? पूरे 5 लाख रुपये हैं। आए, तेरी माँ की आत्मा साधी थी, इब हमने पीसे उल्टे कोन चाहिए। तो माँ न्यू थोड़ी करया करें, थारा बेटा तो जांदे गला पड़ गया, अक रुपये ल्या के दे, कित तै दे दे मेरी माँ? तो तेरी माँ नै आप तो शर्म आणी चाहिए, अक रिश्तेदारी का पीसा सै, दो बखत की दे दे, तीन बखत की दे दे, उल्टे देण का नाम ए ना लेंदी। तो माँ कुण से 15-20 साल हो गए? आए, 15-20 साल में देगी के? हैं? इब हमने जरूरत सै तो उसने साधनी नहीं चाहिए। शर्म उतरी तेरी माँ की जमा। माँ, तू इतनी क्यों चिल्लाण लाग रही है? अरे, जोर तै भी मैं बोलूं सूं के, तन्ने तेरी लुगाई ना दिखदी, तो धाप की रांडिया हो लिया, यो घर ना दिखदा। माँ, इब उनका ब्योंत कोनी देण का। वो तो भीख मांगेंगे, उनका तो कद्दे ना हो। माँ, बहुत हो गया, इतना क्यां तै बोलण लाग रहे हो? अच्छा? चुपचाप सुन रही हो तो इसका मतलब यो कोनी कि मैं भी बोलोगे। तेरे गैल तो करड़ा काम हो रहा सै, राह म्ह गुर्दी दे काढूं, तो वा कर रही है, हैं? एक तो घर तै पीसे दे रखे, ऊपर तै तेरी सुणां मैं। सारी कमी इसकी सै माँ। यो तो कित्ते का ए कोनी, इसने तो मेरा 10 जन्म रांडा रहोड़ा सै जिब या लुगाई ठाई सै। प्रिया, मैं कहूँ थी ना पहला तने। ये तेरे काम तो ना है। मेरे के काम है? ये तो माँ आपे कह है, मन्ने के माँ तै कुछ कहा है? कहा होगा किमे, ना तो तू तो पहले ही कहण लाग गई थी, अक इन बातां लेके तन्ने आगे ताने मिलेंगे। ए, इसके सिर पर चढ़ने की जरूरत कोनी, इसकी माँ नै आती अपना घर का पानी भी ना पिया सै, वो तो बढ़िया लुगाई सै। माँ, मेरा मुंह ना खुलवावै, नू की नू इसकी तनख्वाह तेरे हाथ में जा है और इसकी बन्नो के हाथ में। तो भाभी, घर कौन चलावै है? 50-50 हजार रुपये घर में खर्चे ना होते, मुश्किल तै 20 हजार रुपये खर्चा हो है, बाकी के 30 का कोई हिसाब ले है के इस पे? बाहर जा है, घर में रह है। अरे थम इतना रोला क्यों कर रहे हो? ये बात आराम तै भी हो सके है, क्यों पड़ोसियां नै तमाशे दिखाओ? हाँ, हमें तो जहर पी लिया, तेरा फिर भी कोई तसल्ली कोनी। तन्ने सासू की मेर आवै, लुगाई की मेर आवै, अरे माँ की ना आंदी, भाइयां की ना आंदी, हैं? तमाशे तो ज्यां तै दिखाओ है ना, क्यों बेइज्जती मेरी माँ की हो रही है, इनकी थोड़ी हो रही है। तेरी माँ बेइज्जती का काम करे क्यों सै? उन्हें घणा धंधा सै। गलती होगी मेरी माँ पे जो थारे पै रपिये ले लिए। और माँ, तेरी कमाई के तो काढ़ के दिए भी ना, और ना तेरे लाडले की कमाई के दिए, अपने लोग की कमाई के दिए हैं। अच्छा, लोग गेल तै ले आई थी तू, मन्ने जाम्या था यो, इसका हक मेरे पै सै और मेरा इस पै सै। फिर क्यों ब्याह के ल्यावै थी? क्यों धूमधाम तै गई थी ब्याहण नै? कुंवारा राख ले रे। हे भगवान, ए तेरी माँ गई गुजरी सै जमा, जो बेटी के पीसे खा सै। डट जा ना माँ, क्यों उल्टी सुल्टी बोलण लाग रही है? अच्छा, मैं उल्टी सुल्टी बोलूं सूं, तन्ने शर्म ना आंदी, हैं? जो लुगाई का लगाम लगा ले, इसका छिक्की ला दे, छिक्की। तो माँ, मैं तो इसते भी कहूँ सूं, मन्ने तो दोनों बराबर सै। कहंदा है तो कोन तू, कबर तो रपिये आ जावैं रे। चाहे थोड़े ना होंदे भाई। तो कह्यां तै रपिये थोड़ी आवैं हैं, रपिये कमायां तै आवैं हैं। तो अपनी कमाई उनने दिए जावां हमें। तो घर जमाई रह जा उसका, अर उड़ै कमाए जाइए, दी जाइए, या भी राजी, तू भी राजी। इब तो ठंडक पड़ गई तेरे कालजे में। हाँ, थम भी मन्ने सुनाण लाग जाओ, सारे मेरे पाछे पड़ जाओ। ना, चली जा मैं इस घर तै। तेरे तै सुनाण की कड़ै हिम्मत सै, घड़ी हाथ देगा तेरा आगे तो थोड़ी बार में। काढेगी आंख। हाँ बेबे, तन्ने के किसी चीज की कमी राखै इस घर में? तू तो चुप हो जा, घणी सावित्री ना बण के दिखावै। हाँ, तू तो चुप हो जा, क्यों तै तेरे घर नै कोनी ले जांदी रुपये? पाछले महीने मेरी माँ बीमार हो रही थी, जमा मर के बचे, तो भी माँ पै मन्ने 1 रुपया ना मांग्या। मन्ने बेरा था, 2 दिन पाछे ये ताने मन्ने मिलै। फिर तू के अपनी माँ नै चाहवै है? ना, या चाहवै सै। आड़ै तो ऊँट मटीला करण हो रही सै, उस थप्पड़ जुई ला सै। उरै नै सुणै, देख तेरी माँ उड़ै तै पीसे ठा ले ना गाम तै, आती ढूंढ खाली हो जा। माँ, तू इब इन बातां छोड़, नू बता इस बात का तोड़ के करणा है? 5 लाख आली बात या सै बेटा, खा मरेगी, डूब लेगी, हैं? अर आगे तै चार तो 1 रुपया भी डिगा दिया ना, तो मेरे तै बुरा नहीं होगा कोई। तेरे तै बुरा भी कोई कोनी। हाँ, बुरा के कोनी, तेरी माँ का भत्थड़ भर दिया। देख ले, माँ नै के के बोल के जाण लाग रही है, चुपचाप सुणै माँ यो भी। यो। के बोलूं मैं, नू बता। तो लगाम ना लगा सकदा के? इन्नै कुआ अर इन्नै खाई। मेरी शामत आई। तेरी तो किम्मे शामत कोनी आई। तू नू काम कर, जा, उसके पाँ दाब दे, उसके लत्ते धो दे, तो इनके लहंगे धोण जोगा सै, तन्ने तो ब्याह नहीं यार, तो चैन पाऊं और यो इतना उजाड़ तो ना हो रे। हमने तो न्यू करके गरीब सै ले मदद करी थी, हमने के बेरा था, यो मैं ऐसा उसका। माँ, मन्ने तो घणी सुणाई थी। क्यों तू मैंने ये तो तेरी सास काढण की हिम्मत ना होई, क्यों ना आई थी तन्ने घणी है। जिसी आड़ै सुणाई है, उसी पाछै सुणाई होंगी। ठीक सै, किमे करो कर लियो, मेरा दिमाग खराब ना करो। चाल जा तू मेरी आंख्यां आगे तै, सत्यानाशी। बेटा, किमे होली जाली वा जाली, हैं? 5 लाख रुपये नू सोच लेंगे अपने खू गए थे भाई, किते कुआ झेर में। माँ, मेरी बात सुण ले, आगे तै घर में जो खर्चा होगा ना, आधे आधे देवांगे। एक लग मेरा सिम कोनी रह्या घर। ठीक सै बेटा, इस बात पर भी बैठ के बात करांगे। अर सारे पीसे सै ना सीधे खाते में गेरया करो, घरां ल्याया ना करो। घर का नूण मिर्च लियावै अर सामान लियावै किमे 1000-2000 रुपये घरां धर ली। तो माँ, मन्ने तो अच्छे की ए सोची थी। मैं साले के बेरा किस अड़ास में काम आ जाएंगे। ईब तो चल गाड़ी की बात थी, काल नै कोई हारी बीमारी हो जा, फिर कित बड़ा रे। बे, बात तो तेरी ठीक सै बेटा, फिर बस हाथ तै डोर छूट गई, ये पछताए तो के हो सै? और सही कह माँ, टेंशन ना करो, ये माँ दो दो पीसे करके जोड़ोगे ना, जब ये घर का गुजारा होगा बढ़िया। बेटी ठीक कह सै, एक आधी छड़ी आया बिना घर में रहे ही कोनी। देख, पीहर का लोभ करे, डूब जा सैं पीहर आले, जो बेटियां का खातर न्यू बाट देखी जा, अक इनका थ्या जा वो ही खा लिया। अरे बेटी नै तो दिया कर, दान पुण्य खातर हो सै बेटी, न्यू थोड़ी है बेटी नै खाण खातर होया करे है। ठीक सै, जा तू माँ खातर चाह बणा के ल्या दे, अर मेरी खातर भी बणा दिए थोड़ी सी। ले आ बेटी, सिर दुखण लग गया। बेटा, ये गई बात का कोई पछतावा कोनी, हैं? किमे फायदा कोनी। ठीक सै माँ, आगे अपणा हिसाब से रहूंगा। मैं तो देख लिया भतेरा, भाई भाई कर लिया। यो कोनी कित्ते तै, इससे की माँ मैं सै मैं, अर इसने पीसे दिए सै, ना तो इसकी के हिम्मत थी, अक वा पीसे ना दे बूढ़ी। यो करड़ी करे ने, तो इबने कद के आ लेणे थे मेरे रुपये। यो नाटेड़ा सै, अक आप रोकी रह जाएंगे। खा ले तू, फिर आगे रे लिकड़ जाएंगे माँ के, अर दुगना लिकड़या करे बेटी का खाएड़ा तो। ठीक सै माँ, क्यों तू भी तेरा दिमाग खराब करे? ए बेटा, दिमाग तो साचा खराब सै। देख, वो तो खांदे अच्छे लागे, जिनका भाई कोई कमाणिया ना हो। ले भाई, माँ बाप का तो एक बेटी बेटी सै, उनका तो सारा ला दे, कोई फर्क ना पड़े। अरे इसका कमाणिया बेटा सै, अर फिर भी वो चोरी के ध्यावे रखें या नीत रखें, हैं? चोरी तो ही भुंडा काम है माँ। नाश होगा, नाश इसे का, जो बेटियां का खां सै। ठीक सै। ठीक सूं माँ मैं तो, तू बता। माँ, तू आई बर रुपया खातर फोन करती रही, मैं कित्ते करूँ, न्यू बता मेरे ती। माँ, बीमार तो हो रही है, मन्ने भी बेरा है, पर तन्ने बेरा है ना, उसे दिन बुढ़ी साफ नाट गई थी, न्यू बोली, आज पाछे 1 रुपया भी ना देण दूं। माँ, इसी बात क्यों करा? मैं तन्ने न्यू कह रही हूँ के मर जा। ठीक सै, मैं करूँगी किते न किते तै। या भी ठीक कह है, दो दो बेटे कमावां, के कमी है इसके? ठीक सै माँ, मैं करूँ किमे न किमे जुगाड़। माँ ती देणे पड़ेंगे रुपये तो, और फिर घणे थोड़ी मांगे, 10,000 की तो कही है। करूँगी किमे न किमे जुगाड़ तो। माँ। हाँ बेटा। बना ली? और बस इब तो पूरी होण आली हो रही। इसने पूरी करके छोड़ेगी माँ, के मानना है भाई? अरे बेटा, खाली पड़ी करूँ भी के, काम करण ना बहू रही दो दो। या भी सही कह है। मैं तेरा पोता पोती खातर बनाऊं। और? ठीक पहले सै। बना बना धर दूं। किमे तो काम लागी रह है। लुगाइयां धोरै चुगली पीटण तो ना जांदी। ना, सब तो बढ़िया काम सै। माँ। हाँ बेटा। ले, ये तनख्वाह, इब कल 36 ए मिले हैं। अरे 50 मिल्या करदे रे। तो माँ, किमे तो पीएफ के कट गए, और इस महीने रुपये कट्या करे वे कट गए। ले माँ। और दो तीन एब्सेंट हो रही थी। मेरे 42 सै। ये बेटा, एक जगह पीसा इकट्ठा होगा ना, ये बरकत सी होगी। अर ये पीसे पूजा धोरै धरवाया करूंगी, हैं? तेरे आली बहू नै तो गेलड़ियां का लोभ सै, फिर धक्का देगी। वो बात नै भूल ही ना भूलै। अरे बेटा, के भूलण की सै? मैं बेटे आगे तो बतला ए सकूं सूं, उसनै तो कंखाली नै किमे कहंदी कोनी। कोई ना माँ, कलेश नहीं करा करदे घर में सारी हाण। ए पूजा। हाँ माँ। हाँ बेटा। ले। हाँ माँ। या दोनों छोरियां की तनख्वाह मिली सै। अर बेटी, ठा के नै धर दे अर ताला लगा दिए। माँ, आप ए धर लेंदे। ए बेटा, मैं काम लाग रही सूं। अर तेरा तो मन्नै बेरा सै, तू पीहर में कोनी धकावै, हैं? अर उसकै तो या आग लगी रह सै, मेरी माँ नै दे दूं रुपये, मेरी माँ नै दे दूं। इब तू धरा ढका राख, देखूंगी तेरे हाथ में कितनी की बरकत सै। ठीक है माँ, आप कहो तो धरूं। हाँ, धर दे बेटी। ठीक करया माँ, संभाल के धर देगी, के बेरा कद के जरूरत पड़ जा। सौ काम आ जा, पीसे घर में हो तो अपने तड़कै कोई प्लाट लेण लाग जावां, दोनों भाइयां का न्यारा न्यारा मकान बना देंगे, हैं? प्लाट के माँ पहले गाड़ी लेणी पड़ेगी, भाई कहता गाड़ी लेणी है। गाड़ी ले लोगे बेटा? ले लेंगे टाइम गेल। देखे न्यू कहा करें, एक जगह पीसा बड्डा आदमी का हाथ में आओगा ना, उसमें बरकत होवै सै। अर जगह जगह न्यारी न्यारी तम बरतोगे, न्यारी न्यारी धरोड़ करोगे, तो ना तो पीसा डटे, अर भाई जूत बाज जागा फ्री में। यार सही कहा माँ। जाओ, रोटी राटी खा लो बेटा। रोटी कोन्या माँ। मैं तो एक बार जाके आऊँ था, मनोज आ रहा है, उसके धोरै जा आऊँ। अरे बेटा, रोटी क्यां खागा फिर? आके खा लूँगा माँ, कई दिन में छुट्टी आया हो। अच्छा, जा। अरे मनोज की माँ नै राम राम दिए मेरी। ठीक सै माँ। कई दिन हो गए मिली। जा बेटा, तू खा ले रोटी। ठीक सै। बेचारी इसी अच्छी सै मनोज की माँ भी, बहुते भली लुगाई सै। दो घड़ी बैठ जावां तो सत्संग सत्संगा की बात कर ले, किसे का जिक्र ए ना करे। और लुगाई, के बेरा किस किस की बहुआं की, के बेरा के के कथा गाण लाग जे, सिर में दर्द कर दी सै। पूजा। हाँ बेबे। ये रुपये किसे हैं? रपिये तो नै, किमे तो तेरी देवर की तनख्वाह मिली है अर किमे जेठ जी की तनख्वाह मिली है। माँ नू बोली अलमारी में धर दे। फिर तेरे जेठ की तनख्वाह तो मेरे ती दे दे। ना, माँ छोह में आवैगी, नू बोली सारे संभाल कर धर दिए। तन्नै बेरा है, माँ नै विश्वास कोनी तेरे पे। जा, धर दे। या बतावैगी मेरे तै। ताई राम राम। हाँ, राम राम बेटा, ठीक सै रे? ठीक हूँ ताई। और तेरी माँ भी ठीक सै ना? हाँ, सब बढ़िया, मौज है ताई, तेरी सुणा। हाँ, जमा ठीक ठाक बेटा। पर सुरेश तेरे कानी गया था बेटा? सुरेश तो गया था ताई, मन्नै तो कोनी मिल्या। मन्नै कहूँ था 6 महीने हो गए, वो 40,000 रुपये कद देओगे थम? अरे बेटा, पैसा ही खातर गया था तेरे धोरै सुरेश। अच्छा, हाँ। और उनका ब्याज भी रह रहा है, 2000 रुपये ब्याज है उनका। कोई ना बेटा, सारे देंगे। हाँ। हमने पीसा का प्रबंध कर रखा है। अरे सुरेश भाई, क्या हाल है? अरे मैं ठीक सूं। मेरे तो काकी नै बताई, बोले भाई थारै गया हो तो। हाँ, मैं उरै रपिये लेण आया था भाई। बन गई ताई, इनका चल्या गया, यो उरै नै आ गया। बोले तू चढ़ी डेर अर मैं कुकर का आ रहा। तू चढ़ी, मैं गया तेर अर तू चढ़ी मंडेर। हाँ। न्यू है, 5 महीना में छुट्टी मिले, मैं चलो भाई चक्कर मार ले एक बारी, रपिये भी आ जाएंगे, मन्नै जरूरत सी थी। ना, रपिये आला ठीक करे यार। बेटा, तेरे पीसे की हमनै पहले ही चिंता थी, अर ल्याके नै पीसे अर धर राखे थे। यो कह था माँ छुट्टी आण में सै मनोज, अर पीसे अपणा हाथ तलै राखिए माँ, ठीक सै भाई। मंगा दे माँ, अर चाय बनवा दे। न्यू है ताई, जरूरत तो थी, वो भाण का छुच्छक देणा है, जब जरूरत पड़ती, मांगूं तो कोनी रे मैं, तन्नै बेरा है। अरे बेटा, फेर काम, फेर काम, हैं, कोई देणे सुणे के? पड़ जाए। हाँ, या तो है ताई। वे रपिये ल्या के दिए एक बे। ठीक सै बेटा, न्यूए चाल्या करै रल मिल के ना काम। ओ, कितने थे मनोज? 40,000 रुपये थे भाई। 40,000 रुपये ल्या के दे उनमें तै एक बार। और 2000 रुपये ब्याज भी था भाई। अब 42 ल्या दिए। हाँ। जा। कोई ना बेटा, ये बात हमनै जरूरत थी। न्यू है ताई, कदे जरूरत हो ना बता दिया करो। न्यू मन्नै जरूरत पड़ी, मैं मांगण आ गया थारे पे। ये रुपये ऊपर ही धरे हैं। अरे, इसा क्यों लाग्गै ये रुपये मन्नै कम हैं? गिण के देखूं। ये रुपये तो 20,000 कम है, 20,000 कड़े गए? मन्ने तो पूरे धरे थे। बेरा नी, माँ तै बताणी पड़ेगी। सुरेश भाई, तन्ने आधी रात में रुपये की जरूरत है ना, तो बता दिया कर, शर्माया ना कर। क्यों ताई? और या तो सही भाई, आपस में। ताई, दो दो बहू आ री, इब भी तो बुढ़ापा में लागी रहे, इब तो आराम कर लिया कर तू। माँ। अरे बेटा, आराम मैं करूँ सूं, बैठी रहूँ सूं, मैं कौन सा काम करूँ सूं? दो दो। ठीक सै, लागी रहे भाई। न्यू दो दो भाई कमाणी है रे। ठीक सै बेटा, हाथ में का काढ ले। ताई, के गिणने होते, तन्ने बेरा अपणा घर का काम सै। ठीक सै बेटा। ठीक है ताई, फिर आऊंगा। ठीक सै मनोज भाई। ठीक है भाई। अरे बेटा, चाह तो पिए जा रे। ना ताई, चाह कोनी पीऊँ, घर में जाके रोटी खा के सोऊंगा। अच्छा, हाँ। ठीक सै। ठीक है सुरेश भाई। ठीक है भाई। किसा भला छोरा सै, आंट में जिब्बे काम आ जा सै। और माँ? माए, एक बात बताणी थी। हाँ, बता। उन रुपयां में तो 20,000 रुपये कम है। हैं? हाँ। 20,000 कम सै? हाँ माँ, मन्ने तो पूरे धरे थे गिण के। तू बावली होगी के? तेरे ती दिए थे मन्ने सारे, नुक्के नुआ का अच्छी तरह धर दिए बेबे। माँ, मन्ने तो अच्छी ढाल धरे थे, ये बेरा नी कौन हाथ मार गया उनमें। तो उनमें कौन हाथ मारा था? तन्ने धरे थे, तेरे अलावा किसने बेरा कित धरे हैं? स्याणा, मन्ने तो देख गिण के धरे थे, लेकिन इब ना पाए वे रुपये मन्ने। अरे कोई चोर तो नहीं आवे, अर दाम धर ले। मन्ने तो नू लागे है, या भी उस आली राही चाल ली है। ना स्याणा, किसी बात करो, पागल हो के आप? अरे और किते धर के भूल गई हो? ना माँ, सारे एक जगह धरे थे मन्ने, ये पागे, उनमें 20,000 रुपये ना पाए मन्ने। बेटा, कदे आपां इस पर शक करी जावां। माँ, तेरा तो सारी हाण भाभी पे दिमाग घूमे जा है, उसने के बेरा इसने रुपये कित धरे हैं? स्याणा, तू पागल हो, मेरे पर शक करे है? आज तक 1 रुपया भी कोनी काढ्या घर में तै। के हो गया? क्यां का रोला कर राख्या है? रोला के? रुपये देखे के भाभी आपने किमे? रुपये? हाँ, तनख्वाह मिली थी मन्ने अर भाई ने, अर इसने धरी थी, नू उनमें 20,000 रुपये कम सै। तनख्वाह कद मिलगी? सवेरे मिली थी, माँ तो ल्या के दी थी। तन्ने के बेरा कोनी, 1 तारीख ने तनख्वाह मिल जा सै। तो मेरे के हाथ में दी है कि मैंने देखी है? ना माँ, हाथ में तो इसके दी थी। माँ सुन तो ले, जब रुपये लेकर गई मैं प्रिया ने देखी थी, प्रिया कह थी, ये रुपये किसे ले रही है? मैं बोली, बेबे तेरे देवर की अर मेरे जेठ की तनख्वाह मिली है। ओहो, या बात तो मेरे दिमाग तै लिकड़ गई। माँ, किस चीज का रोला घाल राख्या है? रोला, रोला तो भाई आड़ै सब लाल का ब्याह का सै। कद्दे देख लियो, वो पीसा का रोला सै। बहू तै पीसे धरण दिए थे पूजा ने, ये वो रुपये कम सै। एक बात बताऊं, पहले रुपये माँ के हाथ में रहा करते जब भी रोला, मेरे हाथ में थे जब भी रोला, अर इब इसके हाथ में दे दिए तो भी रोला। तो बात सुणे, घर तो खांदा कोनी, our new बाहर खेत में खागी, तो पाला पाटे कोनी। तो माँ, मन्ने तो बेरा भी ना था, तनख्वाह भी आगी, किसे के हाथ में भी पहुंच गई। बेरा तो पाड़ना पड़ेगा, ये तेरे में रोल के इसमें रोल, मैं तो चोरी करूं कोनी। माँ, मेरे बिना फालतू में नाम नहीं ले देगी, ना तो मन्ने रुपये देखे अर ना मन्ने रुपयां तै मतलब। पहली बात तो ये धरोड़ खराब हो रही है, हैं? मन्ने अलकस कर दिया, जब मैं ठा के पीसे धरूं अर ना, तो इतना मोटा ताला लाऊं अर एक ना घटे, रोल तो तेरे में अर के इसमें। पहली बारी दिए इसके हाथ में रुपये, जद्दे गायब। तेरे ती दिए जिब भी गायब थे। माँ, कम से कम बता के दिया करती, जब अपने पीहर दिया करती तो। हाँ। यो लछाने ना करे मन्ने किसे की जू। ये बिना बताई रोण लाग जा। माँ। माँ, रुपये तन्ने पूजा ते दिए, अर नाम तू प्रिया का लगाण लाग रही है। इतना तो भरोसा सै मन्ने, या ना चोरी करे अर ना या पीहर में पहुंचावे। मतलब के मैं चोर हूँ? रोल तो सै थारे में। के बात माँ, तू ना काढ सकती रुपये, अक तन्ने काढने ना आते? तेरा कुआं में गेर के आऊंगी मैं, काढ के। मैं कुआं में गेर के आऊंगी? तेरे तो कुआं ऐसे गेर ना, मरा मर देवे। माँ ने समझा लो, या तो चुप हो जाएगी, ना कि मैं बड्डी करवा लेगी। हाँ, तू बड्डी ये कर ले। तू रुक जा, ऊंची आवाज मत बोल। ए, बिना फालतू के इल्जाम क्यूकर लगावे है? माँ, ये किसी बात करण लाग रही है तू? कम से कम आराम तै नू बूझ ले, कित धरे थे, कित ना धरे थे, तू नाम प्रिया का लगाण लाग रही है। सारी बात होली घर में, अर गुरु बिना गादड़ में कोई ना हागे, अर रोल इसे में सै। भाई। माँ, नू सरेआम नाम ना लगाया करे। अरे घणा पीहर का लोभ इसे में सै, अर इसमें कोनी। मेरी बात सुणो, जै या बात सै ना, तो मन्ने न्यारा होणा है, ना रहणा मन्ने इस सीर में। के मतलब है यो? हाँ, न्यारी हो जा, न्यारी होण में तो नाटूं, तनखा मेरे हाथ में देगा, नून मिर्च ल्याके देगा बस। किस नाम की देगा तनखा हाथ में? न्यारा होगा तो सब किमे न्यारा हो जाएगा उसमें। तेरी माँ का घर कोनी बणन दूं, आगी समझ में? जीवा सै इसकी माँ। देख लो, फैसला थमने करना है ना, मैं अपना घर जाऊंगी, सीधी बात सै। ओहो, तेरी माँ के टुकड़े खाण में सै कोनी, मैं जाऊंगी। तेरी जिसी माँ तो मैंने धरती पर भी ना देखी, जो अपने बेटा का घर उजाड़न लाग रही है। हाँ, तन्ने कौन ओटे सै, दूसरे दिन आगी भाज्या आले गुलछर्रे कोना उड़े। क्यों? गुलछर्रे भी अपनी लोग की कमाई पे उड़ाओ, तू उड़ा ले नै। लासी मांग मांग ले आ सै तेरी माँ, और आड़ै खा सै तू घर के घी दूध। कम से कम मांगी लासी तो घालते हैं, थमने तो कोई वा भी ना घाले। माँ, क्यों लड़ाई करो हो? माँ, ओड्डे एक बात खातर थमने के जरा घणे पेदनी आले पां छाण की जरूरत ना सै, मेरे हिसाब तै रखूंगी भाई। तू ये चुप हो जाए। हाँ। कती भी ना रोऊं। रपिये मेरे पे खुए है ना माँ, मैं माफी मांगू तेरे पे, मेरे पे गलती होगी होगी कोई ना कोई माँ। बेटी, मन्ने बेरा सै, इस परमात्मा ने पिछाणा तेरे घर के, मैं तेरा एक पीसा कोनी खा, और मन्ने इसका पूरा शक सै, जिब्बे इतनी अरदास है। और माँ, पहला थारा बेटा सारे रुपये दिया करदा, कदे 1 रुपया भी गुम ना होया। आज पहली बार इतनी बड़ी कहानी होगी। कोई बात कोनी, जा तू कर ले काम। आ छोरा, होश में हो जा, माँ तो तड़कै मर जांगी, तेरा ऊँट में टीला ठा देगी तेरी सासू रिया। तो माँ नू सरेआम नाम ना लगाया करें। अरे बेटा, मन्ने बेरा सै, बोला बामण का बछड़ा मर मेरे हिरदे में साची लिकड़्या करे। तो माँ, पहले बेरा पाड़्या करे हैं, तन्ने सीधा नाम ले दिया, के बेरा नीचे सरक गयो किते, एक बार देख लेगी। अरे बावला बेटा, वा सारा टोह कै आई सै। और देखे, जो आदमी चोर होगा ना, वो अपनी आदत कद्दे कोन छोड़े। और रही बात इसकी माँ इतने भूंडे बाट देखण लाग रही सै आड़े का खाण पीण की, ये आदत छोड़ेगी? लालची माणस कद्दे भी कोन छकै। तो नू तो बता, आज तक पहले किते प्रिया ने चोरी चारी करी है के? तू सरेआम नू नाम लगाण लाग रही। बेटा, चोरी करण का मौका ही कोन था, पूरे मिला करदे इसे ना फूल, और इब ताले लाण लाग गए, तो इसने चोरी का मौका मिल गया। इसने तो चिंता उनकी है, पर तू समझ जा। रो, मेरी एक एक बात याद करके जिब मैं मर जांगी, अक मेरी माँ ठीक कह्या करदी। अरे माँ, रही बात भाई, न्यारे न्यूरे ना होंदे, ठीक सै, आगे तै अपना सारा हाथ में राखिए पीसा, किसे कोई सी तो देने की जरूरत ना है तने। बात सुन, अर जब लुगाई के कहा तो तू न्यारा होगा ना, तो तेरी माँ का मरया मुँह देखेगा। कित्ते ना हो माँ न्यारा। कित्ते न्यारा ना हो माँ, पर नू सरेआम नाम ना लगाया करते। या न्यारी होण की क्यों कह सै? मेरे तै पूछ ले ना, मेरे तै, मन्ने बेरा सै। माँ, छोह में इसी इसी बातें होया करे हैं। इसके मन में चाहे कुछ भी हो, पर हमने तो कुछ ना कही ना। भाई भाई तम मिल के चालो, लुगायां के बातां पै ना चालो बस। कोई दिन मन्ने जिंदी देखो सो तो भाई। ठीक सै माँ। भाई, जा, चाय पानी पी ले तू भी किमे। के बनाऊं देड़ी? मन्ने के बनाऊं देड़ी लगा राखी थी, तनखा ले आए थे जिब। अक ले भाई एक जगह पीसे आवेंगे, दो जाने इकट्ठे करांगे, किते प्लाट लेवांगे, किते किमे गाड़ी का जुगाड़ करांगे। या ले, न्यू चोरी घर में होंगे ना, तो आना भी कोन जुड़े। ठीक सै माँ, इब जो होगी उसने तो बदल ना सकते, आगे खातर ध्यान राख लिए। ये बात है, माँ मजबूत होंगी, जै एक आना भी के सरक जाएगा इन्ना तो ना। ठीक सै, मैं तो ऊपर बैठूं जाके थोड़ी देर, सिर में दर्द हो गया मेरे। हाँ, जा बैठ जा, जा बेटा, तू भी नहा धो ले। नहा धो लिया माँ, घर में ये काम होने लगे फिर तो चैन की सांस है कोनी। बेटा, सारी ढाल का जगत सै रे, पर देख लिया, घर में ऐसा ना, ये काम होने लग जाए तो जी लागण का काम रहे कोनी। मेरा कौन सा जी लाग गया?